कैसे करब छठ के परब बलम घरे हइए नइखे, बलम घरे हइए नइखे। कैसे करब छठ के परब बलम घरे हइए नइखे। पूजा के सामान खातिर पैसा उ भेजले नइखे, पूजा के सामान खातिर पैसा उ भेजले नइखे। कैसे करब छठ के परब बलम घरे हइए नइखे। कैसे करब छठ के परब बलम घरे हइए नइखे। घरे दे दिया बनाई के फल फूल सूप उखिया जाई के ले आई के, जाई के ले आई के। देवरो भी नइखे घरे दे दिया बनाई के फल फूल सूप उखिया जाई के ले आई के। गैया के गोबरा से अंगनाली पहले नइखे, गैया के गोबरा से अंगनाली पहले नइखे। कैसे करब छठ के परब बलम घरे हइए नइखे। कैसे करब छठ के परब बलम घरे हइए नइखे। संदीप धैली गाड़ी अपना लपियरी हमके ले ले अइहा साड़ी, ले अइहा साड़ी। काले तू अकिल बागी धैली गाड़ी अपना लपियरी हमके ले ले अइहा साड़ी। छठी घाटे जाए खातिर डीजे बुक भइले नइखे, छठी घाटे जाए खातिर डीजे बुक भइले नइखे। कैसे करब छठ के परब बलम घरे हइए नइखे। कैसे करब छठ के परब बलम घरे हइए नइखे।